ओ बड़ा तके हम मुरुछु नमस्कार मुई ने कहबार तमर बाबू कहू कहां से केन गणेश के पूजा करूथिलो गणेश नाटे पाई जी छनगिनी ए ननी माई बोली ना जानो अरे कर सहुरिया पदे पदे कैस तुम्हें बड़ा बड़ुआ कणा जहां कहबार छे सामने कह गुनगुनी न हो हां माई बोली ना जानो अरे कर सहुरिया पदे पदे कैस तुम्हें बड़ा बड़ुआ माई बोली ना जानो अरे कर सहुरिया पदे पदे कैस तुम्हें बड़ा बड़ुआ बाबू को ई छोड़ मेलो कह जगह सगे रतुआ ठकुआ जादुआ रसिया गो आज्ञा ई सांप के नहीं पार लागे बेनुआ के धस के आसु चंद कना अरे सांप न उच के कैसे सांप के सांप में हो जे बेनुआ ए बहू अरे तू ये सब पहले मु सांपवा हवी एनो नी मन ने सांप देखे हो जा एंता सांप मन के धर के गा का नहीं गिरी खेला छ इडा का सांप देती खेलाबू जान भी सांप है तो गेंडा तमर मंत्र जंत्र किछे नहीं लागे तमर हे पेटी के भांगी दिग्री पोलाबा मागो है ना सब गुटा पान देला थुकना तो अरे तू सब पहले मुई सब पहमी पेटी न जे भरी दमी ए पिटू केंता करमी जानी छ अरे खाइबा पीवा के नहीं दिया बाबू जहर आघवा हटा कना खावा के नहीं देला वाला जहर खाइबा पीवा के नहीं दिया बाबू भूखे तो ते हमारी दमी रे बाबू लकी मुड़िया याद बात बा सतरो चालू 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 ए भूखे मरी जीवो रे सुसे मरी जीवो भूखे मरी जीवो रे सुसे मरी जीवो भूखे सुखी जीवा तो रखिया रे बाबू मोराडू गुचिया भूखे सुखी जीवा तो रखिया रे बाबू मोराडू गुचिया सापो देखे हो छ गणेश भगवान 64टा कला धरिछन विष्णु भगवान मुई तो नोधा नहीं छम सत्य जुगे 64 कला हां त्रेता जुगे 32 कला मुई सेरे 32 कला मुई नहीं बोली द्वापर जुगे 16 कला कली जुगे 8टा कला बेस बेस किंतु 64 कला के समस्तन के बाटी दैछन हां हां जेते बेला बाटी दैछन जे भीम वही संत कवि काम लिखे लिखी जे का होइले आगु नागन सकल हजार हृदय अछि माई को सुर कहि देबा ठिका का होइलो नागन सकल जहार आत्मा रे रहसी हां हां से केनता करती जानजो का केनता करसी सर्प के बंदी रे पोकाई फांदरे हां हां इति लागि त कहसन स्वभाव स्त्री नारी जाति और वेद पुराण न पढ़न चुप करो जदी पढ़िबे वेदपति निश्चय हेबे से असती ओ सखा हां स्वभाव स्त्री नारी जाति बे वेद पुराण न पढ़न हां जदी पढ़बे केनता केनता कर दुई अक्षर हां हतके ताकर असती रे दिन जीवा हां आगत पिला एता ज्ञान बाटी बसे आकु का बोलछ असती बइनी बाबू गो असती फुल फॉर्म कना जानी छक पिला कुआर मु हां असती तो असती असतीर फुल फॉर्म काना रे ई पिला नहीं कोइला नहीं छाड़े आज का हां असती शब्दर अर्थ कणा है हंता बोलता स्वभाव स्त्री नारी जाति वेद पुराण न पढ़न बेस जदी पढ़िबे वेदपति निश्चय हेबे से असती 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 हां और अन्य पुरुषे देवे मन हां सर सरीब संपत्ति जे धन सत्य को चाकरी करी करबी निजर मनुष्य जदी 2 लाख टका घर के आन लेबी नहीं रही के काना के रहबा तन तो मन नहीं थे साडा जो कोन सर तीर न रहे तार मन मनुष्य जेंता सौंदर्य भी हेतु जेतकी रूप गुण भी हेतु जति भी कमाल था में करांथौ हां ई कोलियाटा गुडे के भल पाले से मनुष्य के छाड़ी दे सेने लटकी पड़बी ने रह तो ताकर मन जीवन बिल्कुल भल रहने रहे ये हमर सामाजिक परंपरा रे के कहा के देखी जायसी के कहा के देखि जाती ने आमे जासु तुमके देखी सब कथा केड़े सौभाग्य देखो हां हैं हां
তুমি দেখি যাও যে তাকর নাকি হ্যাঁ বলে হেটা মুড়িয়া মারি হ্যাঁ। যাইছো হয় হেলা জি যে দেখি গলে বি হ্যাঁ পদ্মিনী হস্তিনী চিত্রাণ শঙ্খিনী চারটা স্ত্রী আছে অঠন অঠন যে চারটা পুরুষ হ্যাঁ মৃগ শশধর এন্তা করে মানে চারটা পুরুষ হ্যাঁ হ্যাঁ যে যোগ্যকে যোগ্য হেলে যে বেশ বেশ নহলে অধা দিনে ছাড় চড় হসন নেই আমি ঠিক আছি যোগ্যকে না গা হয় অযোগ্য কে অযোগ্য নেই আমি ঠিক অযোগ্যকে অযোগ্য আছু অযোগ্য কে যোগ্য নেই অযোগ্যকে সখা। অসম্ভব মোর মাউসী যদি শঙ্খিনী হেলে তুই তো শশধর কে মই ব্রুসা বুঝিলো কি সোন লেখান কুদি জানি দেখবা হ্যাঁ মোর মাই তো পদ্মিনী নারী বলে মুই পুরুষ নেই নেই মই ব্রুসা আগো সর্পকে বন্ধিরে পকাই পাঁধরে হেন্তা করছন গো হ্যাঁ যাহার নাগ অংশ কলাতেছে নাগ মানকে খেলাসি এ পিলা আমি দুই জন তমকে এইছেন খেলৌছু নাই গা বাড়ি জানি হ্যাঁ। মরন্তি কুড়ি জিবে কাগো মোর পরাণ ধন নাই বুঝলি এ নাগ অংশে জন্ম গো নাগ অংশে জন্ম গো নাগ অংশে জন্ম আগা পিলা তার নাগ মনুছ হ্যাঁ যেন নাগর মুনে মণি রসি সে নাগ মুই ভকুয়াটা কেনসি নাগর মুড়ে মনি নেই দিছি আগা পিলা সে নাগ কেনতা করিছে জানিছ গা সে নাগ কেনতা করছে যাহার নাগর মুড়ে মণি আছে আগো প্রতি ধরিয়ছে সতে পুন গো মাই পরাণ ধন এ নাগ অংশে হইছি মোর জন্ম গো মাই পরাণ ধন এ ননি ননিরো হেলা তোমার ঘরকে যোজনা বলি কহি দেব যতলো আগা পিলা হেলা গো বাবু তোমার কথা সব টচ টচ লাগলা গো আতা কথাটা কহিমি আতা ঠিক আছে নাগ মুই বিনা হিসাব রে नहीं आबार गो মা গো হিসাব কিতাব করে আইছি मोर मां कहिचे जे आइछे মোর মা কি কইছে গো কা বলি কলা গো যাও তোর মামু ঘটু কিদরি কুদরা করে আবার যাও বলি মা গো বলি কিন্তু কি না কই आगो मौसी কত হ্যাঁ ये मोर मां जसे न कहिचे मौसी এ বাবু मौसी गे बुको मोर মোর বাবু গো मोर मार माइन धरुचे ना मौसी धरुचे হ্যাঁ हेले मोर माइन का बोलबी जानि सका তোর মন মনে কা বলছি গো পিলা ए तुमर मां बापा गेले मोर सास ससुर मौसी और धांगिनी हे बु मोर রটো পটো হে মোর বড় গাড় সুয়ার পো আগো সখা যে নারী নিজের পুরুষকে পটর ঠেই মর বয়লা সে ফলগতিনী হয়ে জানিস এনাতে হস্তিনী সংখিনী নারী সেতি লাগি কহিছে নবদা ভক্তি পড়িছ কা বলি খাইছে গো পিলা আগো নবদা ভক্তি মধ্যে গো মাই গোপী ভক্তি শ্রেষ্ঠ নবদা ভক্তি মধ্যে গোপী ভক্তি শ্রেষ্ঠ সতকা সে গোপী ভক্তি করিছিলে জীব গো বৈকুণ্ঠ সখা গোপী মানে যেপরি ভাবরে কৃষ্ণকে স্নেহ ভাব ଦେଇଥିଲେ যেତେବେଳେ ছাড়িকি পলাই গলে মথুরা গোপী মানকর মন বিচলিত হয়ে গলা ভক্তিরে প্রীতি থিলা বলি তাঙ্গর আত্মাকে ধরিকি কৃষ্ণ ভগবান যাইଥିଲେ সেন্তা নিজর নারী নিজর পুরুষর নিজর স্ত্রী অর্ধ আত্মা সখা তেণু করি নিজর পতিকে সেবা যদি নেই করব বড়ি দেখাও যে মোর বড়ি দেখিছে নিজর পতি নিজর নারীর অধা আত্মা জানিছ কিন্তু কেনতা নেই জানি তুমি না গো হ্যাঁ মোর মুরুষ ওধা মোর আত্মা হ্যাঁ তুই মোর ভা তোমারে বেড়ি
আগো ହେବି ଲାଗି ତ ମୁଇଁ ପ୍ରକୃତରେ ଖାଇଲେ ଯଦି ତୋତେ ସ୍ୱାମୀ ସ୍ତ୍ରୀ ହେଇଥିବୁ କେନ୍ତା ହେବା ନିଜର ମନୁଷକେ 50 ପଇସାର ଜ୍ୱର ଆଣିଲେ ମାଇକିଣା କେ ଟଙ୍କା ଜ୍ୱର ହେବାର କଥା ତୁୟାକୁ ପାରକେ ଜୋର ହେଲେ ନିମରଣ କିଏ ଖାগে আর প্রকৃতরে যদি স্বামী স্ত্রী হইতিবু নিজর নারী কে টঙ্কা টাকর জ্বর হউতিলে পুরুষ চাহি বি যাইতিবা 2 টঙ্কার জ্বর বাহারে হউতিবা আগ পিলা তোমার পুরুষ জাতীয় বিশ্বাস নাই গো বাবু তারপরে যে পতি পত্নী মিলন হ্যাঁ সেতির লাগি নবদা ভক্তি কামলি করে কইছে কা বলি কইছে আগ নবদা ভক্তি মদে পতি ভক্তি শ্রেষ্ঠ আর পতি ভক্তি করিছিলে জীব গো বৈকুণ্ঠ আজিকালি কা বলুছু চাহলে চকেল কলে মরা এন্তা মাইকনা 17 গুণা আর এন্তা মুরুজ করা মন না নিজর পত্নী নিজর অর্থাঙ্গিনী তেণু করি পতি আর পত্নীর ভাবটাকে ভেনে করবার কথা সেতির লাই কইছে নবদা ভক্তি আগ পতি বিনা নাহি গতি গো পতি বিনা নাহি মুক্তি আর পতি সেবা করিথিব গো মাই বৈকুণ্ঠ প্রাপতি পতি সরময় গো পতি স্বর্গ পুর আগ স্বামী সেবা করিথিলে গো জীব বৈকুণ্ঠ পুর তোমার আর আত্মার মোর আত্মা গোটে বলি করি মোর মা বাবার মাইনকে বি ছাড়ি দউছে বাবু গো আর মোর মাইকে কাহ এ তোমার আত্মা আমার বহু আত্মা মিশিছে বলি তুমি কই গেল আগো খেলা মোর আত্মা তো কেতে বলে নাই মিশ্রা গো পিলা এ মা আমি গুটা কাম করমা আমটা এই নলকুয়ার পানিরে নেই মেশেনো এ বেড়া মন জানু থিবা হ্যাঁ গুণেশ্বর গাধি গলে গাধি গুণেশ্বর জন্নে শুইলে সেনে শুইবা গুণেশ্বর খালে যে মন জানু থিবা আগো এন্তা ঘয়তারে কোনে কেতে দুঃখ পাইছ জানিছ আইলা মদ পেটা পি কিনা আউছে গো সে বাত করিনো বাতি কর দউছে আগো কথা রাখে মদকু ন বলিব ঠিক তাকু ন মিলিব কিছু বুঝলে কি নি আগো হ্যাঁ সখা হ্যাঁ সেতির লাগি মোর মাই মুই তোতে কেতে ভাল পাইছি গো মাই মোর আত্মা জানুছে গো তুই সিনা বিলকুল নি খুলে যদি ভাল পাইছ বলে হ্যাঁ মু গোটে কথারে পচারমি কহতা মতে কথাটা ফের পত্রাবো হয় আর নেই পত্র নগো মতে গুলগুল আতঙ্কে নেই লাগবার কা কেনতা কা সখা আগ মোর মা কইতে আগরে দামাই মাই গেব তুমি মোর মোর মাই গো মতে ভঞ্জানি বলবার তক বিলকুল নি কহে বাবু গো মোর মাই গো মোর ভঞ্জা গো হেলে কা করবে গো মাই কাহলা ই তোমার মা বাবা গেবে মোর শাশ শ্বশুর গো হেবর দাগিনি মোর তোমার মা বাবা গেবে মোর শাশ শ্বশুর গো হেবর দাগিনি মোর ছোটবেলার কথাটা মোর মাইকে হেতেই দেমি আগো বাবু নেই খুলে শোনা তো শোনা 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 হ্যাঁ কারণ তোমার ঢোলিয়া সব বেলে উড়ে এনতা হচ্ছে নিকলাবা কি নি নিকলো কাহাকে আগো যে শুনো তো শুন তো না রে বেড়া মুই রথে সারথি হেলে সিনা তুই রথি হেবু হ্যাঁ কেতা বলে ইয়াড়ু সার পড়ি উঠে কি নি
संभाली नहीं बार से अरे दिने केंता हित जानजु आगो तुमे भी गल जमुना को दिने मुई भी गली जमुना मोर माई छोड़ बेले जमुना के जइथिले आमे भी 2 जण जइथिना जे केंता हित जानजु मोर माई आर मुई ढबा घर बनालु आ से ढबा घरे सुइथिनु पतरा तो हमें केंता ठीक ना तुमे केंता कलगी तमे जेते बेले सीता जे हमें तिलु को बाहर पहरा दउथौ हाय हाय आगो तुमे भी गल जमुना को दिने मुई भी गली जमुना आगो तोर मोर भाव देखी गो सजनी विवाह करी देले ब्रह्मा मोर माइकार मते बाल्य विवाह करिथिले आगो से कथाटी केमन पका तोर आगो से कथाटी केमन पका तोर ए तुमर माँ बापा हेबे मोर ता ससुर को हेबो अर्धांगिनी मोर ए तुमर माँ बापा हेबे मोर ता ससुर माई हेबो अर्धांगिनी मोर सखा हरिवंश काम बोलिकर प्रमाण देइछे मोर माइकार मते जते ब्रह्मा विवाह करि देले मुई केडेटे औषध नि जानिछु हेला मोर औषध भांगी जइथिला आजी सेतिर लागि आसबा के पड़िछे का हला जे भांगला जानिछु का आगो मधु सज्जा हेबो परागो नाती कोलु मोर नागरी हीरा पिला मधु सज्जा करू जेते बेले बनी बिल्कुल नि भइली बिया हला तोरे कथा तोरे एई देले सिना मुटे मुटे नि भइली छोड़ थी लेकिन सखा सेतिर लागि तो इछि नाथिचे से जिनिस के मते दरकार आगो मधु सज्जा हेबा परागो नाती कोलु मोर नागरी हीरा आगो चांडाल बोलू चटी के हे तू करो আর চান্ডাল बोलू चटी के हे तू करो ए तुमर माँ बापा हेबे मोर ता ससुर को हेबो अर्धांगिनी मोर ए तुमर माँ बापा हेबे मोर ता ससुर माई हेबो अर्धांगिनी मोर से छोड़ बेले टा दियो काना खुली दियो गो मई मते तुम गुलगुला नहीं लाग भर का बोलथिले याद है का बोलथिलो का बोले एड़की दुखे आइछो तुम कबाटी खोलो और चाह पानी के दियो आगे मन कोटा 4-5 तर पीनो तुम थोड़े हल देलो न हां हां ए राधिका बोले श्री कृष्ण सुना रहिछि तुमर अनेक बदगुण अरे अष्टपाठ वंशी को चोरी करिलो আর তেণু করি নারী চোর না পাইল যে চোর বলি করি জানো আর চোর বলি কহিলে চিড়ু অছ কেতে সভারে জানন্তি জানগ মোহন নারী চোর अष्टपाठ वंशी के चोरी करी कर आनथिले जे तांडे जानिसन चोरी करके ना आड़े आगो इथिल लागि कहसन का बरसन আর তোমার ননি মোটা কেদরা চুরালানো मिर्चा टुपली ओने बरसन আর তুমি মন করে কা করব আমি মন করে ছনে शिशुपाल बराती आसीथिला रुंकुणी के बियाह वाला रुक्मणी के बियाह हवा लगी रुंकुणी केनता कला जानजो आगो हाय कृष्ण बोली रुंकुणीर जीवन जाई थांता আগো
मते जेते लोग देखी आले भी तू तो जानिसु हे पिला के नहीं गो हमर मन के नहीं बिल्कुल नहीं खेदो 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 ए रुक्मिणी केतना करथिला जानजो আগো हे जे नष्ट पाट बंशी के चुरे आला नहीं बोलछो आगा पिला पहला महाजी के चुरे आला जे हेडा चुरे आला बोलबा जबरदस्त जेते बेला शिशु पाड़ के बियाह कर दउथिले तो रुंकुणीर मन नहीं थाई तो हिला मोठा ने आगा पिला हां যদি তুমি মর্দ পিলা বয়াতি ধরি কিনা যাই ঠেক পিয়া আগো पार्थी तो तुम्हें बोराती जे पार्थी तो चोरी करके का हला जे हमसे केनता टागो रखुदरे जदी मरद আছে বলে নেগা सखा केनता हला जानजु आगो आगो रुक्मिणी को और वेदना गो मुई सही नहीं पारिली और अष्ट पाठ मुंसिर संगे गो रानी जे मुई कोली सखा रुंकुणी मते जेते बेला समरना करथिला मुई रुंकुणी के धरी के पले आनी मुई तो जबरदस्त नहीं आनी से जबरदस्त এ পিলা আর কেনতা সে রথর পছাড়ে ধরি কিনা আউছিল सत्य भामार अष्टपाठ वंशी के चुरे चुरे बोलछन तारपरे सत्य भामा के आनी थिनी আর জাম্ববতী কে যে हां জাম্ববতী